जोहार। आज हम देख रहे हैं एक नई कहानी जिसका नाम है स्वाति मधु। लेखिका है डॉक्टर कुमारी वासंती। 5 महला बिल्डिंग और कोनो जगह लिफ्ट नहीं दिसे। अपन छरहर काया में लहरात टंगाइल सिल्क साड़ी कर तीसर परत के चढ़ाते और लहरदार अचरा के नित खींच के डांडा में खोसते स्वाति कहलक, नहीं नहीं ठीक है, हम चढ़ ले ऊपरे तक, काले इतना चिंता करे थी स्वाति। शिवचंद दहिना बाही कर बैसाखी के सिरही के कोना में टाई के हाथ के ककई जैसन बनाए के मुड़कर जुल्फदार के सवारते कहलक, रावरे धीरे धीरे चढ़ो, मोए तनी झट के ऊपरे जात हो, कहते स्वाति शिवचंद कर बाया खांद कर झोला के लई के अपन दहिना खांद में टाइंग लेलक और ऊपरे चढ़े लागलक। शिवचंद दुइयो बैसाखी कर सहड़ा लई के धीरे धीरे चढ़े लागलक। उमन दोसर तला कर सिरही कर चबूतरा में पहुंचबो कर ले कि पीजी महिला छात्रावास कर अधीक्षिका मालती देवी तीसर महला से सरसराय के हेठे उतरे लागलक। मुस्कुराते कहलक, अरे शिवचंद जी स्वाति जी, रावरे मन इतना तकलीफ काले करत थी, मोके दरबान खबर दे चुक है, लेकिन रावरे मन आधा घंटा पहले आवत थी शायद। हाँ, झरिया डिपा कर छात्रावास में जाए रही, अधीक्षिका से मुलाकात नहीं होलक से ले जल्दी हिया चल आली। स्वाति झोला से महिला बरिस कर पर्चा और पोस्टर कर बंडल निकलाते कहलक। छात्रावास कर पुरुष आलंग कर शांति कुंज में दरी डिसाल गेलक। सब बेटी छुआ मन जमा होले। साँझ 5 बजे सभा होलक। मालती देवी परिचय दिले। आपने है कह श्री शिवचंद जी अंग्रेजी भाषा कर विद्वान प्रोफेसर और शहर कर नामी पत्रकार, और आपने है कह श्रीमती स्वाति शिवचंद उपनाम मधु, ये इलाका कर नामी समाजसेवी और शिक्षा पदाधिकारी। ऐसो कर बरिस महिला बरिस है, जानाना मन ले है। एकर उपलक्ष्य में इमन एक ठो सेमिनार करत है महिला आर्ट्स कॉलेज में। विषय है महिला मुक्ति आंदोलन में पढ़ैया लड़की मन कर योगदान। ऋतु बसंत कर मधु गंध से सनाल सांझ धीरे धीरे कुंज में उतरिक लागलक। महिला छात्रावास महिला मुक्ति पर भाषण देख से पहले शिवचंद मोहन बंसी में अपन वह चीर परिचित गीत कर राग के बजालक, कांदे राधा जगत जननी। बंसी सौंप कर मन के मोह लेलक। बंसी अटकाए के शिवचंद कहे लागलक, हमके जगत जननी राधा कर लोर में सौसे जनाना जाइत कर लोर दिसेला, बुझायला सौसे प्राकृति कांधत है दुख से, प्रताड़ना से, अपमान से। शिवचंद तिलक दहेज बाल विवाह विधवा विवाह जनाना मन पर अत्याचार बलात्कार नारी शिक्षा नारी पुरुष कर समान अधिकार और समादर पर इतना सुंदर भाव भंगी और सुरस बोली में भाषण दिले कि सौ वाह वाह कहे लागले। लड़की मन कर एगो झुंड से फुसफुसायक सुनालक, अष्टावक्र महाराज भाषण तो बड़ा शानदार देवे ना, कैर दिखावे तब नहीं, गोड़वा तो कैसन टेढ़ा मेढ़ा है, उकर जनाना के देखा कितना सुंदर और छरहर है, बदनसीब बेचारी। स्वाति सुनलक, लेकिन महिला कल्याण इनकर दुख तकलीफ संकट आंदोलन एकता और भविष्य कर चर्चा करे में तनिक कोताही नहीं करलक। तब तक और 2-3 ठो मनचली छोड़ी मन टिकट टिप्पणी करिए दिला। शिवचंद के लई के ठोना बात सुन सुन के घाइक जाए है, रीठ जाए है स्वाति। क्यों कहतक, अरे कलजुगी सती सावित्री बहन है, कितना सुंदर जिंदगी के टेढ़ा गुड़वा कर चलते गढ़ा में ढोड़सेक जाए है। क्यों कहते हैं, टेढ़ी महुआ लंबा खोच, दुल्हा ले दुल्हिन ऊंच। लुमुट मुहा छोकरा से दिनो नी जाए। आदमी कर मन कतना मलिन हो सकेला, उके स्वाति वहे दिन जान लग जब उकर कोइक से जन्मल बेटा के देख के हिसगाहा आदमी मन शिवचंद कर पौरुष पर शक करे लागले और दुइयो बेकैत कर आत्मा के कई किस्म से दुख पहुंचाले। शौक के सहते स्वाति सहते गेलक। एहे सहन शक्ति और धीरजा कर फल है कि आइजहू और शिवचंद जिंदगी कर जियोज ठाव में करगा में पहुंच जाए हैं, वो दोसर मन ले दुर्लभ है। पंगु चढ़े गिरवर गहन मूक होई वाचाल, द्रवर सकल कलिमाह दहन जासु कृपा सो दयाल। याद है स्वाति के वो दिन जब वो और शिवचंद कॉलेज में पढ़त रहे। शिवचंद कॉलेज कर सुई पर स्वर्गवासी मंगतू राम कर टूरा बेटा, घर में खाली विधवा माए, ओकर दुइयो गोड़ पोलियो के चलते ऐठल, दुइयो हाथ में बैसाखी ले ले तब चले। जब शिवचंद बैठल रहता तो केव नहीं कहता है कि वो लंगड़ा है। गोर चाकर मुखमंडल, तहां बड़ बड़ सुंदर संवेदनशील आंख, दुइयो हाथ सुडौल तरहथी और अंगरी मन सुभागमान। अंग्रेजी साहित्य में ऑनर्स करत रहे शिवचंद। हिंदी भाषाओं ओकर बढ़िया रहे। हर साल कॉलेज कर सालाना उत्सव में शिवचंद कर लिखल नाटक खेलल जात रहे। कॉलेज पत्रिका में ओकर लिखल कहानी, कविता पहली नाम पावत रहे। अपन बुढ़िया माए कर खर्चा चलाए के लिए शिवचंद ट्यूशन पढ़ात रहे। अपन इलाका कर हाल समाचार खबर कागज लाइल भेज के उ छोट मोट पत्रकारों बन जाए रहे। प्रोफेसर मन कर भविष्यवाणी रहे कि आगे जाए के शिवचंद एक ठो उम्दा प्रोफेसर और पत्रकार बनी। स्वाति कॉलेज में पढ़े कालक तो शिवचंद से 2 बरिस कर जूनियर होलक। स्वाति राखलक हिंदी ऑनर्स। हिंदी कविता और कहानी लिखे में स्वाति 100 बेरा पहिल नंबर में आवत रहे। अंग्रेजी हिंदी वाद विवाद प्रतियोगिता में शिवचंद और स्वाति बराबर पहिल दूसर होत रहे। ऐसे तो शिवचंद के पूरा कॉलेज दुलार और सहानुभूति देत रहे, लेकिन स्वाति के हृदय में तो शिवचंद सहानुभूति एकला नहीं, प्रीत कर ठाव पाते जात रहे। स्वाति हिंदी ऑनर्स में टॉप करलक। अखबार में कॉलेज बट से ओकर फोटो छपाल गेलक। स्वाति आगे पढ़े खोजलक, मगर बेटी छुआ होके हेके कई भैर हर मन गुमानी नी गछले। स्वाति प्राइवेट रूप में एमए और बीपीसी कर तैयारी करे लागलक। उकर ले बेस बेस घर से नवा गोतिया मन आवे लागले उकर हाथ मांगे के ले। स्वाति कोनो बर के नी पतियालक। इंजीनियर, डॉक्टर, ऑफिसर सब घुर गेले। घर कर सब झन नाराज हो गेले। स्वाति अपन माय से साफ कर दिले कि वो अपन जीवन संगी के रूप में शिवचंद के चुन चुईखे। माय, भाई भौजी और सब अकबकाए गेले। भला स्वाति जैसन तेज और सुंदर लड़की शिवचंद के लंगड़ा गरीब स्वीपर कर बेटा के चाहेला? छी छी। मैं स्वाति के समझालक। इंजीनियर डॉक्टर मन घुर जात हैं बेटी, होश समराओ, हाँ कह दे, तोर भाई मन का माथा नहीं गिराओ। मगर स्वाति कह रहे माए के समझाए के, इंजीनियर डॉक्टर के स्वस्थ पुरुष सुंदर पुरुष मन के तो सब पतियाना और अपन बनायना आयो। लंगड़ा, ठूठा, अंधरा, काना, बहिरा, गहन तीरा मन के क्यों नहीं पतियाना? ओहो मन जुन मनवा है के, ओहो मन कर मन में संवेदना है, प्रीत है, जिए कर इच्छा है, केकरो से प्रेम पावे कर केखो प्रेम देख कर अधिकार है। उमन के समाज काले घिनाए लायो। आखिर में स्वाति के घर से निकलाए देलाय भाई भौजी मन। गांव से 5 कोस दूर बन दुर्गा कर मंदिर में सरहुल कर बिहाने शिवचंद स्वाति कर मांग में सिंदूर भरलक, चमेली फूल कर मंगल सूत्र पिंधालक और कचनार फूल कर गहना। शिवचंद स्वाति के ले के कोनो तैर मंदिर कर हेठे कर घाघ ठन उतर गेलक। घाघ पासे एकांत में बनकेवरा फूल कर सुगंध से भींजल छाई में अपन टेढ़ा मेढ़ा गोर कर कोरा में शिवचंद स्वाति के बैठालक। उरत रत लाल नदी कमल कर एक गो धकड़ल फूल स्वाति कर खोसा में खोइस देलक। वो अपन निर्मल प्रीत कर कली से स्वाति कर मूड़, कपार, छाती और दुइयो आँख के संवराय देलक। बुझालक ओकर हरियर अचरा में दौरा भर केवरा फूल भर जाए है और फूल कर मधुगंध से ओकर जिंदगी महमहाए उठे। प्रेम विभोर होई के शिवचंद बंसी में फिर वह चीर परिचित सुर में बजाए लागलक, कांदे राधा जगत जननी। शिवचंद कर करुण सुर के सुन के स्वाति कर लोर ढरे के ओकर छाती के भिंजाए लागलक। शिवचंद ओकर लोर के पोछे और रुंधल कंठ से कहलक, काल इतना धीर होत है स्वाति, रावरे तो मोर जिंदगी कर काल कूट के पी के उके मधुरई से भर देही। जानीला स्वाति, नक्षत्र कितना जाड़ गरम और बरखा के पिएला तब जाए के अपन अंतर में रस कर बूंद जोगाएला। जखन ओकर अंतर करुणा से भभई उठेला तो दुई बूंद गिराए देवेला माँ मेदनी कर छाती में। कदली, सीप, भुजंग और पपिया वह बूंद से ललचत रहे ना, अपन जिंदगी के सार्थक बनाए ले। सीप जैसन छोट सन जीव ले यह बूंद मोती बन जाएला। रावरे शिवचंद कर जिंदगी सीप कर मोती है की मोती एकला ना लगी, मोर जिंदगी कर जिंदगी उकर रस जिए कर सकती सौभ है की। रावरे स्वाति बूंद ना लगी, स्वाति मधु है की स्वाति मधु। बस इतने है ये कहानी। रावरे मन सुनत रहा कहानी स्वाति मधु। लेखिका रहे डॉक्टर कुमारी वासंती। इके एग्जाम टाइम बटले तोहरे मन ले लानल जाए रहे। कहानी कैसन लागलक मोके कमेंट बॉक्स में लिख के बताबा। जल्दी भेटाब कोनो नवा कहानी कर संगे, तब तक ले अपन ख्याल रखबा। जोहार।